लेकिन जेकर जेकर दिल में बैठे हे, ओमन बिल्कुल मोला माँ मानत हे, अब मैं ओमन ला बेटी बेटा मानत हूँ। तो जेन मन नहीं मान सके, ओमन ला अपमान भी नहीं करना चाहिए। अपन धर्म, अपन कर्म छोड़ के दूसरा धर्म में नहीं जाना चाहिए, दूसर के कर्म नहीं करना चाहिए। और जेमन अफवाह करत हे, तो सबसे पहले मैं यही कहना चाहूँ कि मोर नाम से फेक आईडी बनाना बंद करो, मोर नाम से दोबारा तिबारा कुंवारी माता बनना बंद करो। काबर कि मैं आज से 6 महीना, साल भर पहले कभी सुने नहीं रहे हूँ कि कुंवारी माता कहीं पर भी अउ हे, ऐसे तब नहीं सुने रहे हूँ। तो ये सब मोरे से ही शुरू हे कि मोला कुंवारी माता के नाम से देश विदेश दुनिया भर के मन जानत हे, तो लोगन मन ह अपन मन कुंवारी माता बनत हे। तो ये सब नहीं करना चाहिए। ये मैं हा कोई ला चिढ़ाए बर या दुश्मनी मोड़े बर नहीं बोलत हूँ। बस मोर नाम से कोई ला ठगो मत, जगो मत, ना मोर नाम से कोई ला भटकाओ मत, ना कुंवारी माता के नाम से कोई ला रास्ता जैसे विचलित मन हे। तो संगवारी हो, जय जोहार। मोर चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, मैं जात हूँ आज कातरो, कातरो में आज जात हूँ ऐसे माता से गोठ बात करे बर, जो यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम वगैरह में बहुत परिचित है वो माता, जेकर नाम कुंवारी माता के नाम से ओला जाने जाथे। तो ओकर से हमन आज गोठ बात करबो, ओकर से जानकारी लेबो कि एला कैसे टाइप के माता के नाम पड़िस कुंवारी माता, ओकर से गोठ बात करबो और जानकारी लेबो। तो चलो संगवारी हो, मैं निकलत हूँ कातरो, और मोर चैनल ला, आप मोर वीडियो ल पूरा देखो, मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब और कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो कि मोर वीडियो कैसे लागथे तेला। तो चलो संगवारी हो, मैं निकलत हूँ कातरो, तो अपन वीडियो में बने रहू। तो संगवारी हो, मैं ह पहुँच गया हूँ अभी कुंवारी माता के घर। तो आप मन देख सकते हो बाहर ला, अंदर जाके देख लाता हूँ कि माता ह घर में है कि नहीं, एकर से गोठ बात करबो फिर। तो आप मन ह देख सकते हो वीडियो में घर ला। तो माता जी अभी बैठे हुए लइका खेला, तो आप मन देख सकते हो वीडियो में, आप मन देख सकते हो। ये नवरात्रि के समय हमन वीडियो में देखत रहथन, जो झूलना झूलत रहथे माता जी मन ह, ये पलना हरे, तो देख सकते हो आप मन ह। और ये बाना वगैरह भी है रखे हुए हैं, वो आप मन देख सकते हो। और आश्रम ला अंदर जाके देख लाथन हमन आप मन ला, तो आप मन देख सकते हो एला। ई पलना में माता जी ह जोत अपन पेट में रख के जोत रखथे 9 दिन ले, देख सकते हो पलना ल भी। और ये आसन है जो माता जी विराजमान होथे, तो आप मन देख सकते हो एला। ये आसन ला आप मन देख सकते हो। और चैत नवरात्रि और कुंवार नवरात्रि में यहाँ जोत के भी जलाए जाथे, जे श्रद्धालु ला अपन कष्ट दूर करे बर जेला जोत जलाना होही, त जरूर आके यहाँ जला सकथे। से गोठ बात करथन, एकर से जानकारी लेथन कि माता के बारे में का जानथे और ये कब से जानत हे, ये सब चीज ला पूछबो दीदी से। तो सबसे पहले दीदी, आप मन के परिचय जानना चाहबो कि आप मन के का नाम है, माता पिता का नाम, एला बताते हो। मोर नाम किरण है और मोर मम्मी पापा के नाम केशनाथ साहू, पुष्पलता साहू ए हरे और मैं ग्राम पुरई से आए हूँ। ओ माता जी का लागथे, ओला भी बताते मैं ओकर बहू हरो। अच्छा। भाई बहू। तो माता जी ला अपन ह कब से जानथो, एला हमर संगवारी मन ला बताते हो? मैं ओला करीब 2 साल से जानत हूँ। करीब, हाँ, 2 साल से। अच्छा। तो कहाँ मुलाकात होइस पहली, एला बताते हो? मैं ससुराल आए हो तो होइसे। अच्छा। तो लोगन ह माता जी के बारे में एक से एक बोलत रथे, ओकर बारे में लोगन ला का बोलना चाहू आप मन ह? लोगन मन से मैं यही बोलना चाहत हूँ कि गंदा कमेंट करना बंद कर दे और माता रानी के खिलाफ बोलना, फेक आईडी बनाना बंद कर दे, काबर कि ओकर से ओकर पर बहुत गहरा प्रभाव पड़त हे। तो आप मन से निवेदन है कि आप मन ये सब गलत आईडी और कमेंट करना बंद कर दो। तो संगवारी हो, जय जोहार। मैं आज आ हूँ ऐसे माता कर जो लोगन ह, आप मन ह देखे हो यूट्यूब, इंस्टाग्राम और तो फेसबुक वगैरह में, जेकर नाम है कुंवारी माता। एकर से हमन आज गोठ बात करे रहन, तो एकर से गोठ बात करथन और जानकारी लेथन कि माता के नाम कैसे पड़िस, तेला एकर से गोठ बात करथन और पूछथन। तो सबसे पहली माता, आप मन ला तो प्रणाम है। खुश रहो बेटा, आनंद रहो। जय माता दी, जय सीताराम, जय छत्तीसगढ़, जय जोहार। और मोर चैनल सीजी योगेंद्र साहू में स्वागत भी है आप मन के। हाँ। तो माता जी, सबसे पहले तो आप मन के परिचय जानना चाहबो कि आप मन के का नाम है और माता पिता का नाम है, और आप मन के जन्म कब के हरे, एला बताते हो। पिता के नाम स्वर्गीय प्रमोद साहू हे, माँ के नाम श्रीमती प्यारी साहू हे, मोर नाम कुमारी वैष्णवी साहू हे। 27 जनवरी सन 2000 मोर जन्मदिन हे। माता जी, अब सीधा बात में आथन कि आप मन के अंदर माता जी कब से विराजमान होइस हे, कैसे होइस हे, एला आप मन ह पूरा विस्तार से बताते हो हमर संगवारी मन ला। ग्राम बेंद्री हे, पहंडौर ढोर के पास, वहाँ मोर जन्म होए हे। बचपन से पिताजी नहीं है, बचपन से पिताजी के जो माया दुलार है, सर से उठ चुके हैं। भाव भक्ति में जैसे जैसे बड़े हुए, नानी के घर आए, नानी के घर आए के बाद भाव भक्ति में लगे। भाव भक्ति करे के बाद माता रानी विराजमान हो गए, जैसे तैसे पता चलिस तो भाव भक्ति और बढ़ गए और साधना भी बढ़ गए, जिन लोगन ह आज यूट्यूब के माध्यम से देखत हे, कुंवारी माता के नाम से जाने जात हे। अच्छा, तो माता जी, ये बताते हो, आप मन हा जब बचपन में जब लइका रहे हो, तो माता जी कोई सपना वगैरह दे रहिस का कि आप मन ला कि मैं आप मन के ऐसे कुछ? माता रानी के असीम कृपा है, ले सपना संतोष के नाम नहीं दिया मैं, बस भाव भक्ति करे, माता रानी की शक्ति आगे, और ये सब जो भी लोगन देखत हे, ये सब होत हे, बस बात समय समय के बात है। और बाकी तो माता रानी के असीम कृपा है कि हो मोर भाग्य कि माता रानी साक्षात जीवन में मोर आइस और लोगन ह ये सब महिमा देखत हे। ऐसे कुछ घटना वगैरह आप मन के साथ होए होही? घटना तो बहुत है, दुख सुख भी बहुत है, फिर कतेक ल गोठियाबे। तो संगवारी मन ला हमर बता देते थोड़ा से। का बताऊँ लोगन ला, लोगन जान के भी का करही, जतने बोलबे उतने बढ़ चढ़ के बात करना, एक ठो बोलत हस तो ओमा 10 ठो सुनाना। तो मैं नहीं चाहूँ कि ये सब और कुछ बताऊँ मैं, बस जतने जाना से उतने काफी है मोर राय में भाई। सुने हन कि आप मन कर मुलाकात करे बर लंदन से भी आ रहिस हे। हाँ, आए रहिस हे, लंदन से भी आथे, दूर दूर के आथे, देश विदेश सब आथे, जेन जैसन जैसन समय मिलथे वैसे वैसे आथे, मिले बर भी आथे, दर्शन करे बर आथे। अब बहुत दूर दूर के आथे भाई, जेकर लेखा जोखा नहीं है ना, कतक ना नाम गाँव बताबे, उत्तर प्रदेश, एमपी, झारखंड, लंदन, यहाँ से सब आथे। हाँ। जैसे विचार के लिए लोगन आथे तो आप मन कर कहाँ कहाँ से कितना दूर तक आथे, ओला बताते हो? अब वो भी बहुत दूर दूर से आथे, एमपी, बालाघाट, झारखंड, उत्तर प्रदेश, नागपुर, बहुत से ऐसे आथे, जेला नाव लेके बताना भी गिनती नहीं आवे उतना बेर, फिर आथे। और आप मन के बचपन कैसे बीते, एला बताते हो हमर संगवारी मन ला। अब बचपन कैसे गुजरी, जैसे भी गुजरे, दुखी दंडी, धूप के छाँव, छाँव के धूप। माँ है, पिताजी के गुजरे के बाद माँ हा परवरिश करिस, पालिस पोसिस, बनी भूती। अभी भी हमन बनी भूती करथन, हम सब बनी भूती करैया हरन। अब मेहनत के तो खाना बर मिले नहीं, भगवान तो कहिथे कि पहली ते मेहनत कर, तभे तोला दो वक्त की रोटी मिलही। तो बस ऐसे ही चलत हे अपन जिंदगी, जैसे भी हो। और कुछ अनुभव आप मन के? अनुभव तो बहुत है, जेन ला बहुत कुछ तो मैं यूट्यूब के माध्यम से बोल ही डरे हूँ कुछ 6 महीना पहले इंटरव्यू में, लेकिन लोगन ले मैं इतना बोलना चाहूँ कि लोग हा जिंदगी ऐसी जियो कि जीना भी सिखा दो, और हंसो ऐसे कि हंसाना सिखा दो। अगर दुख है तो हंस के जिंदगी जियो, संघर्ष ही जीवन है। परिवार परिवार जैसे रहो, पति पति जैसे, पत्नी पत्नी जैसे, बेटी बेटा मन बेटी बेटा जैसे, माँ बाप माँ बाप जैसे। मतलब परिवार एक पेड़ है, तो पेड़ ही परिवार है। तो बिल्कुल आजकल सुनत आत हों, देखत आत हों कि शादी बर बिहाव हो जाए के बाद बुजुर्ग मन ला लाल आँखी दिखाना, लात देना, घर से निकालना। तो बिल्कुल ये सब मत करो। बुजुर्ग ही घर के भगवान है, माँ बाप ही सर्वश्रेष्ठ भगवान है। माँ बाप ह हमन ला जन्म दिस, तब हम धरती मैया ला भी जानेन। धरती मैया में हमर पूरा उमर बीतत हे, अब बीतही। यही माटी में आए हन, यही माटी में जाना च पड़ही एक दिन। तो बिल्कुल लिहाज करके रखो और लिहाज के साथ जिंदगी जियो, जैसे भी मिले संतुष्टि मन से रहो। तोर मोर वाला में दुनिया बिगड़त हे और बिगड़ते जात हे। तो ज्यादा तोर मोर वाले सिस्टम नहीं रहना चाहिए, एकता रहो, मिलजुल के रहो, हंसते हंसाते रहो, मस्त रहो, स्वस्थ रहो। अउ जैसे माता जी, लोगन हा आपके कोई संदेश देना चाहो कि लोगन आप मन के कोई से, मतलब, जे मन नहीं माने आप मन ला, ते मन कुछ भी बोलथे, एकर लिए आप मन कुछ संदेश देना चाहो? नहीं माने ओला तो मैं जबरदस्ती मानो नहीं बोलों, न मैं आज तक कोई बोले भी नहीं हूँ कि तुम मोला मानो। लेकिन जेकर जेकर दिल में बैठे हे, ओमन बिल्कुल मोला माँ मानत हे, अब मैं ओमन बेटी बेटा मानत हूँ। तो जेन मन नहीं मान सके, ओमन ला अपमान भी नहीं करना चाहिए। अपन धर्म, अपन कर्म छोड़ के दूसरा धर्म में नहीं जाना चाहिए, दूसर के कर्म नहीं करना चाहिए। और जे मन अफवाह करत हे, तो सबसे पहले मैं यही कहना चाहूँ कि मोर नाम से फेक आईडी बनाना बंद करो, मोर नाम से दोबारा तिबारा कुंवारी माता बनना बंद करो। काबर कि मैं आज से 6 महीना, साल भर पहले कभी सुने नहीं रहे हूँ कि कुंवारी माता कहीं पर भी अउ हे, ऐसे तब नहीं सुने रहे हूँ। तो ये सब मोरे से ही शुरू हे कि मोला कुंवारी माता के नाम से देश विदेश दुनिया भर के मन जानत हे, तो लोगन मन ह अपन मन कुंवारी माता बनत हे। तो ये सब नहीं करना चाहिए। ये मैं हा कोई ला चिढ़ाए बर या दुश्मनी मोड़े बर नहीं बोलत हूँ। बस मोर नाम से कोई ला ठगो मत, जगो मत, ना मोर नाम से कोई ला भटकाओ मत, ना कुंवारी माता के नाम से कोई ला रास्ता जैसे विचलित मन हे, ओमन ला बिल्कुल भी मत भटकाओ। काबर कि मोरे नाम कुंवारी माता हे, ओमन ला तो पूरा दुनिया जानते हे। तो मैं नहीं चाहूँ कि मोर नाम खराब करे लोग हा, अउ थोड़ा अपन सोच बदल ली तो दुनिया बदल जाही। और सोच बिल्कुल अच्छा रखो, काबर कि हम सब ला मिलजुल के ही रहना है। बहुत बहुत धन्यवाद माता जी, जो हमला समय दो। माता जी का आज ऐसे स्वास्थ्य ठीक नहीं है, वही कारण से ज़्यादा समय नहीं ले हूँ मैं ओकर से। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखो और माता जी जो संदेश देथे, मतलब आप मन जरूर संदेश ला जरूर देखो और इंटरव्यू ले यही हमन ह विराम देबो। और हमन जम्मो कलाकार वगैरह से हमन तो गोठ बात करत रहबो, तो आप मन मोर वीडियो ला मया दुलार देवत रहू। और इंटरव्यू ले ही विराम देथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी।